सभिनी दोस्तन के अस्सलाम वालेकुम। दोस्तों मुझे हिकिड़ो गज़ल आहे। ईअं मां अकेलो हज़ारनि जे हूंदे, ईअं मां अकेलो हज़ारनि जे हूंदे, अड़े चंड तूं जीअं सितारनि जे हूंदे। ईअं मां अकेलो हज़ारनि जे हूंदे, अड़े चंड तूं जीअं सितारनि जे हूंदे। न की मोहबतूं आहिनि न की चाहतूं आहिनि, न की मोहबतूं आहिनि न की चाहतूं आहिनि, न मच महफ़िलूं आहिनि सियारनि जे हूंदे। पिरीं जे वञण सां वया सभु सहारा, पिरीं जे वञण सां वया सभु सहारा, थियुसि बेसहारो सहारनि जे हूंदे। पिरीं जे वञण सां वया सभु सहारा, थियुसि बेसहारो सहारनि जे हूंदे। किनारनि ते वेही थो चारा निहारियां, किनारनि ते वेही थो चारा निहारियां, किनारो थियुसि मां किनारनि जे हूंदे। किनारनि ते वेही थो चारा निहारियां, किनारो थियुसि मां किनारनि जे हूंदे। पोइ हमदर्द खे ख़ौफ़ दुश्मन जो कहिड़ो, पोइ हमदर्द खे ख़ौफ़ दुश्मन जो कहिड़ो, अवां दोस्तनि ऐं प्यारनि जे हूंदे। ईअं मां अकेलो हज़ारनि जे हूंदे, अड़े चंड तूं जीअं सितारनि जे हूंदे। अस्सलाम वालेकुम दोस्तों।